मन्ने बता दे, सूट ल्या के देगा के नहीं? अरे बेसुरी, मन्ने क्यों बेरण ला रही है? ये गेलड़े दिन तो लिया था तू आगे ना। जल्दी बता दे। जल्दी के बता दूं यार, इतने इतने खर्चे बता कुकर पाटेंगे। मैं पड़वाऊंगी तेरे खर्चे। भाभी, हाँ? सिमट के कट्टे मंगाओ थी, लेने के? वो तो तेरे भाई पर डिपेंड है, लिया, तावळ कर। ठीक, ल्या। चल एक काम कर, ऊपर रहने देती तो तीन हिस्से तो खाली कर दिए। चल सूट दुआ के ल्याऊंगा, कौन से कौन से लेने हैं? एक हिस्सा करेगा, कर दूं खाली? ना। सूट फिर ले आवांगे, मैं एकली ले आऊंगी। ना, तेरी गेल्या चलूंगा मैं। कई बार है ना, एक आदमी जा रहा है ना कपड़ा लेने खातर, उसकी अक्ल मार दिया करे, दूसरे तो समझ में आवेगी कमी। ये बात पहले सुन ले रे, खाली कोनी करना पड़े रे। चल। काय के रुपये जरूरत पड़ेगी? 5000। 10 भी ला दूंगा। यो कर पहन आले ना नाला, पर कभी यो था, घणखरे के दाणे किल्यां में खिंडा गया। और तो किमे बात कोनी, वो तूड़ी आला होगा ना, उसमें सारे समेटे जांगे। हाँ, समेटे जांगे, वो तूड़ी आला ले जाएगा, वो के तन्ने दे के जावेगा। फिर एक बात बता, थोड़ा समाना बो रखा है। तू तो वाह कर रहा, आंधा नूंधा तो बुलावे, तू इसा ना लावे, क्यों जो दाणे खिंडावे? थोड़े बहुत तो खिंड्या करे। क्यों खिंड्या करे हैं? स्याणे माणस कह रे, घाटा का बळद घाटा में चर्या करे। न्यू बावली बावली बात नहीं करया करते। बावली के? और के? बता, 45 मण किल्ले की लिकड़ी है, कड़े 60 मण लिकड़नी थी। बात तेरा वाली भी ठीक से, और बोदे भी तो हो जावे एक आधी बे। सारी एक सी कोनी होया करे। एक सी क्योंकि चल्या। अरे? ड्रम ठहरे है सिर पे। बाबू, वो तन्ने बेरा ही टूटी कई दिन मांड लगी वे। फिर? और इन्ना भाभी और का जरूरत थी। वो कहो थी बोला, मार दर जे ड्रम ने, वहां ले ही लिया। अपना तू भी बाबू घणे भंडोड़ पड़े, के करोगे? कर ले बात। बता, घर के संग न्यू बाहर दिया करें के? तेरे माँ के बात होगी, अपना पानी बतेरा है, अपना तो इतना खर्चा भी कोनी। किमे कोनी ने ड्रम ना घरा धर दे, बावली बात करना रहा। के करेगा उड़े? के करेगा उड़े? ले, पानी घालांगे और के करांगे? तो पानी अपना बतेरा रहा के नाश डबोगे। तो भी यार ना और क्या होगा? तो और के, वो बरत लेंगे माँ। के घसा इसका प्लास्टिक का? अरे एक बात बता, इतने तो डांगर हुए राखे हैं, इतने माणस आपां, के बात है, उनका पानी कोनी आंदा, अपने घणा आवे है। माँ, तू कोनी कहा करे, अगर पड़ोसी गए, पड़ोसी के काम आ करे। अरे तू मन नाटन लाग रही है, उसने फोन करया था, थारी बढ़िया तो है। उसने फोन कर दिया, तू उठाए चल पड़ा। वाह बेटा, मौज कर दी तन तो, देख ली तेरी औलाद। बता, उनने घणी जरूरत है पानी की, तो आपां ने भी जरूरत है भी गर्मी में। न्यू कर, घरां ले चल इन्हें। जितने संज हो ना, उतने थोड़े। ले चल। चल। ये वहां भर लिया अगले की? हाँ, भर ली। अरे फिर हमें क्या खातर सा, हमारी भी सलाह ले लिया करो। तो फिर के बात होगी, सलाह ना तो सोना दे दिया मैंने, ड्रम में तो होगा, 2 दिन में आ जाएगा उल्टा। मैंने को फ्री की चीज से भाई, अगले तोड़ देंगे, फोड़ देंगे, फिर क्या करेगा? हजार रुपये ही हो। घणी टाटा नहीं करया करें गाल में। तो न्यू के चाल करा। तो बाबू उल्टे काम क्यों करना रहा बिना बात की? देख ले, फिर न्यू कहेगी, बराबर क्या हो रहा है, मारता गुंडा लागूंगा। ले जा। ड्रम ठाए चाल पड़या। टूट्या पड़या है, ले जा। टूट्या पड़या, तू भी उनने कहनी है। तो और इब के सिर में फुड़ावा लगा सिर फुड़ा, दो मारो थोड़े इसका खेंच के ना। तू मार देंदा, तू तो रहंदा, मन तेरे हाथ पकड़े। मैं मार तो दूं है, फिर तो है बड़ा बड़ा बाजे बराबर का हो रहा है, टिंगर हाथ नहीं, शर्म कोनी आई ना, फलाना है, ढकना है। कोनी करे। और के एक रुमाल घालूं। सारी सलवार भीज गई। भाभी। हाँ। यो आड़े तक के जाऊं मैं? क्यों? एक मारे घेर पावत नहीं उतरना है। पहले दो थे वे डगा दी तेरे भाई ने। यो सुरजू और का था, माने यो प्रेशर बड़ा खड़िया करवा लिया। मारा ड्रम में की सारी जगह ही रहेगा। यो तो हमने मोल खरीदा से, गेहूं गालण ने। अरे फिर नू बता दे, गेहूं वाली टंकी की बात नहीं कर रहा, प्रेशर पंप की बात कर रहा हूँ। हाँ तो फिर क्या हो गया? यो तो काम आने की चीज है, इन्हें ले जा। यो भी काम आओगा, खारा मीठा डबल पानी का ली, जादू ही है यो। मैंने कहूँ हमने जो मारा थे वे डगा दिए, तू कह जादू ही सै यो, अपने घर राख तो जादू ही है तै। भाभी मारे ने वो मकान पाड़ांगे, बनावांगे ना। देवर बात इसी है, मेरे बीपी की शिकायत है, और बीपी होए पाछे मैं काबू खो दिया रूं, ते इब जा मारे कहूँ हराम तै, ठा ले जा इस ड्रम ने, ना तो ड्रम पाओगा और ना तू पाओगा। किसी बात करण लाग रही भाभी तू? नू बता, पड़ोस में मकान चेजी लांदा हो आदमी, दूसरा दरवाई रिया करे है, मदद करण का फर्ज बना है। और एक बात और, टोटा भी तो कोनी, 250 लीटर पानी आवेगा, बिल्कुल भर जा, टूटी खाली जल्दी हो, तो इसने भर लिए। ए दीदे खोल गन देख, नीचे देख, दो टैंकरा का तो खुदवा रख्या, ऊपर देख, सीमेंट की वा 1000 लीटर की टंकी ऊपर बनवा रखी, डांगर डूंगरा खातर या बना रखी, तो इसकी क्या जरूरत है? ठा ले जा अपना ये ड्रम ने। बताऊं के? उनका ना सूरजमल होर का टैंकर पे ये नहीं चला, सारा पानी बाहर तड़के ना। तो सूरजमल होर कदे ना काम आया? ना उनका गैल म्हारी बोलचाल कोनी सुनी थी, और जिसमें भर रखा तो इसका किते कोन जाओ तो साला। मेरी गेल क्यों बोलचाल बंद करवा तेरे घर के की? ले जाए ना। कोई बात कोन भाभी, नू करया कर तू। तेरा दिमाग खराब हो रहा है, भीतर बड़ा लग रहा है, धक्के दे। भाभी, किसी बात करने लग रही चल, चल बाहर। ये लोग ना ले आइए, तेरा खोस है, देख, देख। हैं? अरे बीपी की शिकायत हो ली है मेरी, इतना तो चढ़ लिया है, और अड़ती आ गया ना, तू नहीं पाना हड़े। चला जा, नू कहूँ। मेरी बात सुन ले फिर, म्हारा होता है ना, किमे भी चीज कोन लेण दूं, सुई भी कोन देण। हाँ, तो ध्यान है, वरना क्या। हाँ। मैं सुई की दुकान पर ते ले आऊंगी। अच्छा है। हाँ। फलानी चीज चाहिए, निकली चीज। कोई बात ना, आगे टाल कर दूंगी, जे किमे लेके आई हूँ तो। और चीनी की बात रही, तो दो दाने फालतू ही दे के आई हूँ, देखा है ना। इसी ये बावली रांड से मेरे पल्ले तो, कड़िया मैनेजर नहीं वा, एक एक दाने कोनी गिणदी। तू फद्दू काट रही है म्हारा, बिन्ना कोन पकड़दा, उसते पहला चीनी का कट्टा जा ले है। अच्छा, वो चीनी का कट्टा मेरे पेट में जा है? जाके पूछ अपनी घरबारण ते, किसने प्याया वा? भाभी, कुआं में डांक मारने था, मेरी बात सुन, हिसाब सर की बात है। तड़का दो पंचायत कट्ठी हो जे अर जूत बाजे दो परिवारां का, तो एक तरफा फैसला कर दे, कोनी चीज दिया करे। मेरे भाई के पल्ले लाई रही ना तू, तो भाई है मेरा भी, कट्ठे पढ़े थे हम। हाँ, तो पढ़े होगे, मैं क्या करूं? तो आधा प्लाट उसका भी है, परली कुण में धर के आऊं मैं। अरे उसका मेरा किने बांट दिया? अक म्हारा बंटवारा करना है तू, इब जा, अक मेरे ससुरे ने बुलाऊं मैं? ना, मैं तो वहां चल्या जाऊंगा, देख लिया मैंने तो भाईचारा, और वो मुच्छल तो किसी काम का भी कोनी। तो ठा ठा लिकड़, चल। 2 दिन की बात थी भाभी। कोन्या मैं डरवा आधा घंटा ही, तू आया 2 दिन का। कवाड़ खुले देखे नहीं, भीतर बड़ जा है। कुंडी और ला के रखनी पड़ेगी। सारा कबाड़ ए कबाड़ कट्ठा हो रहा है, इन्हें सारा मैं बाहर भगाऊंगी। आड़े। अरे, के ढंग करेगी? सारा निरा कबाड़ कट्ठा कर रख्या से, बाहर फेंकूंगी। तो कबाड़ तो तू ही से, तने कित फेंकूं? फालतू ना बोले, या कड़ी मारूंगी ठा के ने। फालतू मैं ना बोल रहा, मन को था, वो तेरे भाई ने घाल देने करने, वो कहा करने, भीत में आला घर में साला अच्छा ना हो। अच्छा, इब तने भीत में आला लागण लग गया। और ब्याहण गया था जब, जब क्या था, भर के आया था? वो तो दहेज में साला कौन लेके आया करे? फिर के बात होगी, इसा के कर दिया उसने? बटे वो 5000 रुपये मांगा है, बता। फिर किमे काम खातर ही मांगदा होगा, एडमिशन लेना से उसने उसमें, कॉलेज में। तो के कलेक्टर लागेगा, क्यों मेरा भट्ठा बठाण लाग रहा हो? तू खाली का पड़े, पड़े रह गड़े। घणा फालतू ना बोले, काम करवावे से, खेत का भी और घर का भी। ओहो, उन्हें बड़े काम के छज्जे झुका दिए, सारी लावणी मजदूरां घर करवाई है, कदी खेत में जा खड़्या ना होया वो। रहण दे, उनकी रोटी पाणी चा सारा दे के आवे, तन्ने तो बेरा ही कोनी कित हांडे जा से, गट्टे के गट्टे भिड़ांदा। हाँ, यो घर तेरे भाई ने चला रख्या है, मेरा नाम का तो खामखा मंगलसूत्र पहर रही है तू। और किसका नाम का पहरूंगी? मेरी बात सुने, उन्हें कह दे, खेत में चाल पड़ेगा मेरे गैल, ये गेहूं कट्ठे करके आने हैं। फिर कल्ला चले जा, पढ़ेगा वो। अरे पढ़ण में क्यों पेज पलटेगा, क्या करेगा वो, वकील लगेगा? रहण दो, सारी हाण उस पे काम का बोझ ना गेरया करो, किमे काम आप भी कर लिया करे। ना, मैं की किमे करूँ हूँ। अरे मैं बताऊं सूं, चाहे तो इस कबाड़ ने कढवा दे, और नहीं इस कबाड़ के गेला तने भी घर तै काढ दूंगी। ये जो तेरा भाई कान भरे है ना, ये ठीक बात कोनी है, ठीक से? मेरा भाई किमे कोनी भरे, यो सारा तन्ने करवा राख्या से। जा, कबाड़ में कबाड़ हो रही, जा। ठीक से, तेरी गेला तो माथा मारना बेकार से, मन्ने काढना पड़ेगा यो सारा। ठीक टाइम पर आ गई माँ। हाँ। देख, इस कपड़े में दो सूट और ले आई हूँ। दो और ले आई है, फिर यो था ही नहीं। फिर और के ल्याणे कोनी माँ, और आंधी आंधी सतीश की बहू ने दे आई सीमने। आए, इब तेरा काका का इनका ब्याह था, तन्ने पूरे आठ सूट सिमाए थे, एक तै एक चढ़दा। फिर माँ, इस उम्र में नहीं पहरांगे सूट, तो बुढ़ापा में जाके पहरूंगी। सूट तो पहरेगी, फिर बेटी कोई ढंग भी होया करे, इतने पहरेगी, हैं? ले, पड़ोस में देख ले नी सारी लुगाइयां ने, सतीश की बहू देख ले। बेटी, मैं न्यू कहा करूँ हूँ, वो किसी ने कही थी, घर देख खाइए, पड़ोसी देख कमाइए। ये भी इतने खर्चे ये हो रहे हैं ना बेटी, ये थारे पे भारी पड़ेंगे, तो हमने पाड़ने हैं फिर ये। माँ, न्यू ओढ़ण पहरण में कर्जा चढ़ेगा नी, तो चढ़ेगा। बेबे, खाणे पीणे में उजड़्या करे हैं ढूंढ आज के टेम में तो। हर किसी की रीस नी करया करदे, फलाणी वा पहरे, फलाणी न्यू खावे, फलाणी न्यू रहवे। बेटी, रीस में तो बड्डे बड्डे के ढूंढ उजड़ जा। देख माँ, खावांगे तो कमावांगे, और ओढ़ा पहरांगे, गाल में चालांगे तो सुथरे लागांगे। सुथरी तो मन्ने भी लागे बेटी, मन्ने के तू भूंडी लागे है। फिर थारे भले की कहूँ हूँ मैं, इसे रंग तेरे पै घणे पड़े हैं। माँ, कपड़ा यो ल्याई हूँ, रंग तो और ल्याई हूँ नी, के एक रंग पहरे जाऊंगी मैं? लाल भी तेरे पै चार हैं, पीले चार हैं। मैं पहरदी कोनी, तो मन्ने के बेरा कोनी तेरे पै कितने सूट, अलमारी सुसाट करे तेरी। माँ, देख, तेरी टेम में तन्ने भी पहरे होगे, म्हारा भी जी करता होगा भी इस टेम में हम ओट पहर ल्यां। मेरी टेम आली रीस कोनी कर सके तू, हैं? घर के दोए सूट सिमाया करदे अर 6 महीन्यां में पीर जाया करदे, वो दोए सूट पहरे हांडे जांदी सासरे, सासू सूट कोनी सिमाया करती। देख माँ, जिस तरह ताम चालो नी, उस तरह मेरे ते तो चाले कोनी जाए। फिर मैं तो खुला खाऊंगी और जी करेगा उतने सूट सिमाऊंगी। मैं कहंदी कोनी बेटी, म्हारला जमाना बरत है, फिर थोड़ी ही मुट्ठी भींच के चाल। क्यों भाई, दो आने ईब जोड़ोगे ना, तो आगे थारे काम आओगे। माँ, आगे की आगे देखी जाएगी। ये भी क्यों घेटी मोचण लाग रही है तू? हे, आगे की आगे देखी जाओगी, बचत करेगी, आगे काम आओगी। हे भगवान, बख्श द्यो। क्यों सारी हाण गेला पड़े रहे करो? बेटी, तेरे भले की कहूँ, तन्ने माड़ी लागी हो तो मेरी बात उल्टी दे दी। उल्टी देण की के बात है माँ? और हम तो कोई चीज ले लो, मत न्यू चक चक करण लाग ज्यो। के बेरा सुहाण है कोनी। इब कड़ै आई है तू, तन्ने मैं बताऊंगी। आड़े हिल रे सै निरे। ओहो। हाँ देवर। भाभी किसी बाल्टी ठाए खड़ी है, ये तो होली फाग भी जा लिया, मन्ने ना बे ये पाला ठंड की शिकायत सै। मैं तो किमे नी तेरे में पाणी गेरदी, वो आड़े एक कुत्ता आ रहा था, उसने भजाऊं थी, कपड़े धोऊं थी, और तू किसा ड्राम ठा रहा है यो? किमे नी भाभी, बस टेकण खातर आया था, 2-3 दिन की दिक्कत सै। म्हारे दो एक मेहमान आओगे, तो ये भंडोड़ सै ना, क्यों नीचे वाला टैंक तो बनवा के रख्या है, आड़े पैंडा, उड़ै बाल्टी और आड़े निप्पल और किमे पड़्या है, यो सुसरा सारा भूंडा लागे, धर जाऊं 2-3 दिन खातर। किमे नी, बतेरा सिमाणा पड़्या है, धर दो। और के भाभी, न्यू बता, भाई कित जा रहे हैं? वो तो बाहर जा रहे थे। चोखा। क्यां तै? कोई काम था? ना, काम किमे था ना। के काम लाग रही हो? मैं तो कपड़े धोऊं थी। घर में कोई कोनी है? कोई कोनी। ठीक है फिर तो, किमे समस्या कोनी होगी। या टंकी बारणे काढ़ क्यों धर दी दाणे आली? ये तो गेहूं घाल देंदे, रात ने कोठा ले जाएगा इन्ने। या तो घाम लाण खातर धरी थी, अर इब गेहूं कढ़ लेंगे, घाल के धर द्यांगे भीतर इसने। ठीक सै भाभी, अर थारे तो खेत भी राह का सै, हमने तो राह की मुश्किल में जाई केड़े, कह तो लिया इन तक, बाकी इनके सॉल्यूशन काढ़ दो भाई, राह तो होणा ही चाहिए खेत का, 3-4 दिन लागेंगे, कती आई खड़ी है जमा। देख देवर, मन्ने कोनी बेरा थारे खेतां का, our new बता मन्ने, के कारखाना छेड़ राख्या सै तमने, चंपा ने कुएं घाल दे कोनी इनने। भाभी, एक बात था, तेरे धोरै आके बैठेगी, दो उसने तू सिखाओगी, दो वा तन्ने बताओगी, अर खामखां का जूत बाजे, नाम म्हारा आवे। हमें किमे नी चुगली करदे थारी माया की, बस सुख दुख की बतला ल्यां हां थोड़ी बहुत, वा तम ना बतलाण दियो म्हाने। भाभी, उसकी गेल्यां के बतलाओगी, मेरे तै बतला ले तू, सारी बातां ज्ञान सै मन्ने। घणी बकवास ना मारे, धर दे इन्ने भीतरां ने। ओहो भाभी, बुरा मान के दिखा है। तेरा के बुरा मानू थी मैं? ठीक सै भाभी। उरे लाग गया रे सांकळ भिड़ण। के हो गया? वा, उसमें भी भिड़गी सांकळ। उसमें सांकळ भिड़गी? क्यां में भिड़गी? के अंग्रेजी बोलण रह रहा था तू? सरजू का छोरा रिश्ता कोनी करा था? हाँ। वा तो रात ने लांडा लागी बहू। भाजगी? और के, तो कहा था म्हारे बदली। अक थारे तो जमाए किमे कोई नी, थारा कोई नी कराऊं। भाई, मेरी बात सुन। उनने डांट ली। अरे वाह, बात तो तेरी बिचौला तो फिर फेरयां ते का जवाबदार हो सै। मेरे सारी उम्र का मैंने ठेका ले लिया, वो उनका काम है, डटी कि ना डटी। फिर न्यू कुकर गई मेरे यार, ऐसा काम तो नहीं होना चाहिए था। तेरे करावड़े न्यू बणे सै। मेरे करवाएड़े, एक बात मैं तो रिश्ता ही करवा सकूं हूँ, एक बात मैं उड़ै पीढ़ा घाल के बैठूंगा। पीढ़ा घालण की के बात है, तो बिचौले की जिम्मेवारी बणे है, अगर रिश्ता टूटण नहीं देवे। मेरी बात सुन बेटा, बावली बातां को लग्या करे है, समझदार आदमी स्याणी बात करया करे। एक बात, वा भाजगी तो बेइज्जती किसकी? उसे की हुई है ना। गलत तेरी भी सै। मेरी बेइज्जती क्यों सै भाई? एक बात, मन्ने तो रिश्ता करवाया था, मन्ने को डांगर भैंस थोड़ा ही दुआई थी। अक भाई तू ओड़ा बांध ले यार, रुपये गिण दे, मन्ने को चवन्नी को ले रखा अगले, ठीक सै। ताऊ, तेरी भी बेइज्जती है, क्यों सै? अक तेरे करावड़े पैरे चलदे कोनी, इस तरह ही रिश्ते तेरे। मेरी बात सुन, मेरे जामेड़े तने 6 फुटे फिजिकल फिट है, खेत में जांदे दिखाऊं तने। रिश्ते की बात करूं सूं। रिश्ते वाली तो न्यू आया करे, एक बात हो, एक आधी बात तो गाय भैंस भी खाली लिकड़ आवे मेरे, किसी बावली बात करे बेटा तू। गाय भैंस तो लिकड़ आवे, इस तरह काम ना, जो भी करया करे, ठरगल करया करे। मैं तो ठरगले करया करूं, फिर एक आधा वो कहा रे बेहुदा जाए में जा, कहा जा, ये आएगी, ले। इसमें के खोट था? मन्ने के बेरा के खोटता हूँ, मेडिकल खोल रहा हूँ मेरे यार, मैं जांच करूँ, अच्छी बावली बात करे छोरा तू। ऐसा न तो न्यू लाग दिया, आज ताऊ के स्वाद लेने हैं जाके, नहीं मेरे यार, अगले अगला बुंडले बन रही है, और तू आड़ा पूरे करण आ रहा है। तन्ने तो ताऊ न्यू सै, बस तेरली गुठी पक्की होणी चाहिए, आगली डटो सै ना डटो। ये देख, कितने रिश्ते तो काढ के धरया होगा। काढ के क्या करूं मैं, किसे पे लिया है कोनी करूं बावला बेटा। आजा तन्ने किमे चाह पाणी प्याऊंगा, आजा मन्ने बेरा है, आजा घर कानी। अरे, वा बाड़ी बो तो दी, उन खात्यां पे भी सपरा भी करणा है, नीरा घास जाम ज्यागा, बाड़ी ने दाब लेगा। माँ। हाँ। फिर सपरा करके आवांगे नी, वो ड्राम ले ल्यो अर चलो। तमने कहण लाग रही हूँ मैं। के कहण लाग रही तू? माँ ठीक है, बाद में घास हो जाएगा उसमें। तो फिर के करांगे उड़े? नाली में पाणी चलेगा 2-3 दिन पाछे, और ड्राम की जरूरत ही नहीं। अच्छा, इतना टाइम लिकड़ लेगी। 2 दिन में तो कड़ियां नहीं, उड़े गोडा गोडा घास जामदा। तो वो ड्राम चक ले और डोली चक ले, सपरे करणा आज। सारे काम कोनी बणे। भाई, सही कहण लाग रही है बहू। माँ, दवाई भी इसी आण लागी बे, जो बहता पाणी हो ना, हाँ। और उसमें तो टंकी भरा है, दूना फायदा करा है। तू तो हो रही है बोली बूझ। आज ड्राम में खारा पीरा पाणी घाल लेंगे, इससे दवाई काम ना करे, जहर न जहर मारे। बात तेरी भी सही है। स्याणा बनाएगी, हमने खेती करण का कोनी बेरा, हैं? तेरे गेल कै साल हो गए लागी ना मने, न्यू बता दे, रोज खेत में जाऊं। एक बात सुन ले माँ, इसकी बात मानां ना, तो 5 मण किले की तो बाड़ी हो। अर इसे की मान के क्यों बोल जा, 35 तक दे ऊपर वा नहीं टपी। इब काल खेती मेरे हिसाब तो होने दियो तमे। तेरा कहण का मतलब यो है कि तने सपरा कोनी करणा और वो भी ड्राम वाला पाणी तै। हाँ माँ, यह तो सही बात है। परसों मणे नहीं जागा, के तावळ लाग रही है? सुनो, वो समरसी चला के ड्राम भरया आज, सपरे तड़का कर ल्यांगे। अर चाल, मैं चालूंगी ले। एक बात तो सै माँ। हाँ। जद काम करण की जरूरत हो ना, भाई तो टेम सही काम करवाणा सै, मूल पा कोन ठावे। अरे भी इसना नाडे खुट्टे काटने का मतलब सै, क्या की तावळ लाग रही है माँ? क्या बात है, किस दिन कोन करया काम? आए तो फिर क्यों, वो दो ही तो किल्ले हैं के 20 किल्ले हैं, हम 6-6 किल्ल्यां का नूला काट दिया करती। रहण दे माँ, इतने तो तू कहण लाग रही थी, खातां की बाड़ी बोई, अब लग सपरे कोन करया। तो 2 दिन पाछे फिर क्या होगी तू? कहण लाग रही थी, फिर यो नाटण लाग रहा, तो क्यों धक्का करे? क्यों नाटा, ऐसा के काम है? बेला ही तो पड़्या होगा घरां। मेरी बात सुन ले, खेत पड़ा 2.5 किलोमीटर दूर है, और रोड तक ड्राम चाले कोनी कड़ पे। क्यों कोनी चाले? वो रेहड़ी जोड़ लिया पड़ोसियां की। ए भगवान, मानना कोनी। माँ, तने कोनी बेरा, यो काम तै बचे है, तू कोनी जाणदी इसने। बेटी, वो तेरे भी फायदा की कहवे है, आपका फायदा की। कड़ टूट जाएगी ड्रामी गेल। Our new है, कसोले में 2 दिन लागे तो गे फालतू, फिर है नी ड्रामी तो पैंडा छूट जाएगा और घास खुद जाएगा वो सारा। कौन काटेगा खुदी? मेरे ते तो कटदी कोनी। इसने 2.5 किलोमीटर ज्यादा दूर लागे, न्यू कर, आधी दूर तू चक लिए, आधी दूर मैं चक लूंगी ड्राम ने। मैं तो बे माँ जांदा कोनी, ठीक सै, चाहे बाड़ी हो चाहे ना हो, सीधी सी बात सै। कोनी जावे तू? कोनी जाऊं मैं तो। मैं चक के चालूं, आज ये तू खेत में। ना, मैं आंदा कोनी, ले जा चक के न, अब तो खेत में बड़न की टाल कर देंगे। तो घरां कै दिन रहेगा? मैं नौकरी कर लूंगा फैक्ट्री में, जरूरी है मन्ने खेत में जाणा? सही है, उस ड्राम वाली फैक्ट्री में जाइए, उसे में नौकरी करनी है। क्यों? और तो है कोनी उरे factory. Drum, drum, drum हो रही है। ये ड्राम बिना सपरा कोनी होंदा के? म्हारे जमाने में तो कड़िए नी ड्राम थे ये। खड़े हो ले, चल। चक उस ड्राम ने। ना, मैं कोन चकदा। खड़े हो ले। माया धक्का कर रही है भी नहीं बात का। ए! आ डट जा। अन पैरां फोड़ेगी के? तू बुढ़ापे में तू जिम करेगी? ओ, इबे मेरा बुढ़ापा आ गया। क्या तो लड़न लाग रहे हो? हाँ। किमे नहीं। भाभी राम राम। राम राम देव। एक छोटा काम आई थी। हाँ, बोलो। वो आज मन्ने मेरा पीहर जाणा है। वो मेरी भाभी का छोरा हो रहा है, आज का तो सोटन कर राख्या है। ये छोरी छापरी ना जावे तो घर क्यां ने बुरा ही लागे। वो, तो या मोटरसाइकिल पूछण आई थी। भाभी, मोटरसाइकिल की बात ये है, मैंने कल शाम ने मनदीप की हालत देखी थी। वा बेरा ना किसकी मोटरसाइकिल ले रहा था, आप वाली ले रहा था, किसकी ले रहा था, और वा मारी देख है, पी के। और जब उस हालत में जा, तो देख, मेरे कन मोटरसाइकिल कोनी। देवर, मोटरसाइकिल तो म्हारी ही थी, और कल वो बेरा ना के यार दोस्तां के चोचले चाले हैं, जन्मदिन पर जा रहा था, उड़े धक्का तो प्या दी, ना तो के पिया करे, आए देख्या तने कदे पिए? ना, मन्ने तो कदे ना पिया देख्या जेठ जी। दे दो ना, के बात होगी मोटरसाइकिल की तो बात। अच्छा, तन्ने के बेरा, जब मोटरसाइकिल के नीचे आके मर गया, तो कौन भुगतेगा? इसा के वो जमा ए बावला सै, और दीदी कहण लाग रही, मैं गेल्ला जाऊंगी, जाओगे आप? और मेरा तो पीहर जाणा सै, मैं ना जाऊंगी तो बताओ, एकले का के बणेगा? पीण आळा ने कुछ ना दिखे, ठीक सै? उन्हें नू ना बेरा, कि मैं के करण लाग रह्या सूं। ना देवर, तू जमा सोलह आने सही बात कह है। पीण आले का कड़ै होश रहवै है, उसकै तो दारू चढ़ जा है। पर मैं न्यू कहूँ, गेल्या मैं जाऊंगी, मैं गारंटी लेऊँ, मैं जाऊंगी और मैं आऊंगी, सांझ ती उल्टे भी आ लेंगे। हाँ भाभी, गारंटी ले ले, कल उलाहना नहीं ल्याणा चाहिए। ना ना, उलाहना क्यों ल्याऊंगी? हैं, इसे खुशी के अवसर पर जाऊं और इसा काम हो गया तो मेरे घर क्यां की भी नीची नाड़ हो जाएगी। हाँ, हैं? फिर कोई आंट कोनी, आपकी जिम्मेवारी है, तो चाहे वैसे गाड़ी ले जाओ। ना ना, गाड़ी का तो के करांगे, दो जणे जाणा ही, चले जावांगे। और कल आली बात पर तो नरी लड़ी हूँ मैं, रात नै पी कन आ रहा था, लाइट लूट फोड़ कन ल्या रहा था, हैं? नुकसान का नुकसान। और बेइज्जती देख, इसने देख्या है गाल में और 10 आदमियां ने देख्या होगा, के कहंदे होंगे। ठीक सै, लिया जाओ। कोई बात नहीं, मैं उन्हें भेजूँ देवर। हाँ, हाँ, वो ले जाएगा। ठीक सै, हाँ, ठीक सै। चाय बना दूँ? ना ना, बस इब तो जाऊँ। चाय धरी है। पंचायती मत पाक्या कर बीच में, ठीक सै? मन्ने के कर दिया? मैं तो कदे ना देख्या पियड़ा। नू बता, देख्या कद कोनी, म्हारा गाम का अर मेरे साथ पढ़णिया, मन्ने ना बेरा? रग रग तै वाकिफ सूं उसके। जब अगली गेल जाण लाग रही, तन्ने के दिक्कत सै? अर वो देख ले बाहर किसने के चला दिया, आड़े सिर दुखण लाग जाएगा। कोठी में फर्श की घिसाई चाल रही है, लोगां तन्ने बड़ा कान लगाई रखा। चाय धरी है, पी लिए। तेरे तै 70 बार कह रखी है, चा में घणा मीठा मत करया कर तू, घर का खो करे तू। नूण मिला दूं थोड़ा, ठीक कोनी? और साली का लित्तर मारूंगा। भूंड लागण लाग गे, कांध पर फातणी थी सारी ये। मानदी तो कोई नी, कह दूं तो लड़न लाग जाए। सारी उठा ली दिखाई। के करण लाग रही है? ये भूंड लागण लाग गे, थेपड़ी उथलूं थी। आड़े आ लिया, के था, या आऊं ही नहीं थी घरां में। था के, जगदीश का फोन आया था। क्यां तै, इब के हो गया उनका? हो गया, न्यू समझ ले, इसा काम हो गया, किसे का भी ना हो। घर तै तो रुपये दिए गए। हैं। अर उस हरामखोर ने बहू के हाड तोड़ दिए दारू पी के ने। हे भगवान, मैं तो डर ए गई थी, मखा बेरा नी के सुणावैगा। क्यां तै तोड़ दिया हाड? दारू पी के ने। कामयाब तो होणा कोनी, किमे काम धंधा करणा कोनी ने, घर में कलेश करणा 24 घंटे। हे भगवान, मैंने सोचा तो न्यू था, मखा ला दे द्यां पीसे, मखा यो कोई काम ला लेगा, दुकानड़ी खुला देंगे, इसमें बैठा रहेगा। मन्ने के बेरा यो आड़े भी कामयाब कोनी होवे। एक बात बताऊं, मैं तन्ने पहले भी नाट्या था, अक चार आने ना देवे, यो कामयाब नहीं होगा। इसने दारू पीणी, घर में कलेश करणा, अर इब वो एक काम हो गया। सैनी, बात सुन ले, आगे खातर मन्ने नहीं कहेगी, अक 10 रुपये भी दे दे इन्ने। हे भगवान, नाट्या तो जगदीश भी था। हाँ, तो फिर? फिर मन्ने न्यू सोचा, उसने कह दिया, बुआ, इब का मेरे फूफा पे पीसे दुआ दे, भाई मैं कामयाब होके दिखाऊंगा। इब वो क्या करा, रांड तो रंडेपा काट ले, रंडुए कोन काटण दे, वो तो कोन पियो, मलंगां ने गेल लाग रे। मलंगां आली बात सुन ले, उस बहू का मेरे धोरै फोन आया था, न्यू कहती, फूफा तन्ने रुपये दिए जिब म्हारे घर में नाश होया। ले, दिए थे भलाई ने, मिलगी बुराई। तन्ने कहवै थी के वा? ले, आच्छी बावली बात करे, मन्ने कह थी जिब मैं तेरे आगे बताऊं, पड़ोसियां कहो तो मेरे क्या आंट लागे सै? तो मन्ने भी कह सके थी। तन्ने क्यों कह थी? हाँ। सुणन खातर मैं रह यार। अब ना तू क्या न बेगन की जड़ में न्यू थापेगी, बुआ ने बेगन कराए हैं, भतीजा प्यारा लाग गया उसने। एक बात बताऊं सैनी, मन्ने नहीं बेरा। आज पाछे मैं सारे काम करूंगा, फिर भलाई नहीं करूंगा किसी की, बस। देख ले रे। देख लिया, देख ले के तू मेरे ऊपर खोसड़े लेके चढ़ गया, ना तो तेरा भतीजा बस का तेरा, ना तेरा भाई बस का, ना भतीजे की बहू बस की, के बात है? मैं बिना माँ बाप का समझ रख्या हूँ तन्ने। ये भगवान है, एक के भतीजा दे लेके मेरा के लंगार फिरा है। फिर एक सै तो मन्ने फांसी तोड़ेगी के, तू मन्ने मारेगी जानता है। तन्ने अच्छा कोन लागदा तेरा साला का छोरा? मन्ने अच्छा खूब लागे, मन्ने तो तू भी अच्छी लागे है। फिर अच्छी जब तू कोन लागदी ना, तू मेरे सहमी हो जाए है। फिर क्या होया, माणस तै गलती हो जा करे है। एक बात, घर तै तो साग दे दिया और फिर फूड को आया, बता। इब सारे उलाहने उन्हाळे मन्ने देगा के, के हो गया? फिर एक बारी गलती होगी, समझाऊंगी ना। वो रतिये छिम्बिन जाएगा, उलाहने दिया हूँ, ओट लेगा। ये भगवान है, माणस तन्ने तो कढ़िया कर दिया। कढ़िया, मेरी बात सुने, रुपये 50,000 जा रहे घर तै, अरे या उलाए धने एक दिन बेरा पटेगा, उस दिन मन्ने कट कट खाएंगे। फिर वो खा के मर गए, आ गाम छोड़ के भाज गए, तेरे रुपये दुआ दूंगी जिंदा जी। मेरी बात सुन, रुपया की बात कोई नहीं, बात है कलेश की। उन रुपया तै के फायदा होया हो, रोजगार सिर लाग गया हो, तो अभी भी छाती चौड़ी करके न्यू कहवाए, अक म्हारे रुपये दिए थे हमने, जब छोरा कामयाब होया। मेरी बात सुन ले, घणा सांसम सांस तो होवा ना, मैं फोन करूंगी, बहू धोरै भी करूंगी, मेरे भाई धोरै भी करूंगी। न्यू को था, कोई बात कोनी, फोन कर लिए, पीछे वाली सलाह गलाई तो गल जाएगी। इसा तो यो कुणबा कहे का है, न्यारे कोनी। न्यू को था, किमे रोटी टुक्का मन्ने भी खुआ दे, भूख लाग रही है। भूख तो लागेगी, के थोड़ा बोक्या है, सारा ए तो उफारा तार दिया। एक बात बताऊं, उफारे की बात या, छो में आया किमे कही जा है, और ना एक बात स्याणी, कै साल होए तन्ने मेरे आई ने, कदे पांच आंगली लाई? कही जा उनमें खोट है, तू जद कह दे है, नी मैं तो कोनी खुआऊं रे। तो न्यू ना करया कर, उनमें खोट सै, अपने घर में जूत क्यों बजावां? तू राजी राजी रहा कर। बस एक बात, एक आधी बतेरती कही जा, वो कहा करे कुम्हार की, कुम्हारी पर तो पैर बसाओ कोनी, गधे का नाठा जाएगा, वा बन रही अपना के। चाल ये थेपड़ी उथ ल्याऊं, रोटी बन रही होंगी। तू पाछे उथ लिए, मन्ने भूख लाग रही है, तन्ने बेरा तू घाल के नहीं दे, तो मैं कदे अपना आप घाले खाई कोनी, बहुआं धोरै कोनी मेरा बस की बात। मुंह में बुड़की दूं तेरे। फिर क्या आंट लग गया, के बेराड़ा सूं? आजा। चल। आजा, आजा, आगे चल। यो भगवान, माणस आगे लाके ले जाएगा जमा। कोई बात कोनी, तेरे ऊपर तो मरोड़ है मेरी, ठाड सै मेरे यार। जो तू यो आड़ै ले जाके भर। अरे, अपने घर में लीला ड्रम तो ना था, किसका ठा ल्याई तू यो? यो वो प्रदीप धर के गया था, उनकै जगह कोनी थी। न्यू बोल्या, भाभी, दो एक दिन धर जाऊं थारै। मैं बोली, ठीक सै देवर, धर जा। यो कबाड़खाना है, हैं? दूसरा की आफत तू खुद अटण लाग रही। फिर के बात होगी, दो ही दिन की बात सै। ना, ये टंकी खाली पड़ी है, इसमें पाणी घाल लिए। दोनों भरूंगी। भर रखी है तू, छोड़ तू। क्यां तै भरूंगी आज इसनै आड़ै। दो दिन हो गया, मन्ने धरया ना दिखे हो, कब धर गया वो? तूड़ी आरे में धरया था यो, अर दो दिन का नाम लिया था, अर दो महीने हो गए। फिर ठीक सै, अपणा तो फायदा ही होया सै। इब चेजा लाऊंगी जद काम आ जाएगा। स्याणी, घणा लोभ ना करे। चेजा ऊपर खर्चा ठाऊंगा ना, तो टैंकर का खर्चा ठा ल्यूंगा, टैंकर मंगा ल्यूंगा। अरे उल्टा दिया उसका। मैं कोनी दे के आऊं, किसे नै जरूरत होगी ना तो अपने आप ले जाएगा। अर फिर भी कदे कह्या सुणी हो जाए ना तो काम आओगा यो। कह्या सुणी हो जाएगी? पड़ोसियां गेल पाणी पात भरण में। ठीक सै, मैं दे के आऊं, मन्ने कोनी जरूरत लीला ड्रम की। बेरा नी इनके के बह बैठी है, ड्रम में तो सै। ये बात तो सही। अरे मासे, पकड़ तेरा ड्रम ने। म्हारे घर में क्यों धर के आया भाई तू? फालतू सूं मैं? अरे भाई, बस पाँच सात दिन की बात थी, वो तो भाभी ने बोली, हमने महीने दो हो लिए, अर जब मन्ने बेरा लग गया, फिर तो टेक का है, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अरे इसने के थारी धरती ठा ली? तो तू म्हारा घर ने क्यों धर के आया? म्हारा भीड़ का काम सै भाई, तन्ने बेरा छोटा ढूंढ सै, तो हमने तो नया म्हारा कबाड़ सै, हैं? म्हारा कबाड़ थोड़ी है, बरतण की चीज सै। बर्तन तू बरत भाई, बर्तन की जगह बरत। अर तू के सोचे है, राज मर ज्या अर मैं बच ज्या? ना, तेरी मालत सै, तू ही रख, समझ्या? दोबारा आ मत जी म्हारे घर कानी इसने लेके, राजी खुशी शोभा रहिए। एक बात बता तू, तम के कई बार म्हारा घर ने चीज कोनी धर जाया करदे, हम तो कदे नटे नी। फर्राटा, कूलर, वॉशिंग मशीन, ये धरी थारे घर ने, ये उल्टी म्हारे घर ने धर जा, कोई दिक्कत आली बात कोनी, पर या चीज नहीं। पहली बार इसा आदमी टकरया भाई, जो पड़ोसी ने देख के राजी कोनी, फिर के फायदा होया भाईचारा का? तो भाईचारा ड्रम में निभाओगा के? सौ तरीके सै। साले गिरे तो काटी थी, कोनी बंडा छूट्या, दुश्मन है यो तो। साला का ना कितनी कितनी सब का जब्ता बांधूंगा, जिसका तो जब बीज भी पा जाए तो। के बात देवर, पूरी जिंदगी ड्रम ठाए ठाए लिकड़ेगी के तेरी? अक इस ड्रम ने किते ठिकाणा मिलेगा कि नहीं? ठिकाणा मिल रहा था, गेर बांध रहा था यो, अगर तो खाली करिए घर न ले जाऊँ। के कहा तू? दो महीने पहले की बात हो ली वा। भाभी तेजी लाणी सै, धरवा ले इसने। मन्ने तो कितने थारा ढूंढ फुट्या दिख्या, कितना तेजी लागी दिखी। लावा रे, वो तो मिस्त्री की बुआ मर गई। अच्छा, एक का मिस्त्री सै? कर तो मानो रखा, एक नंबर का मिस्त्री है, बढ़िया चिणाई करे जमा। हाँ, तो एक ड्रम में भारी हो रहा है के? और सौदा ना काढता घर में तै तू, फ्रिज ना काढता, कूलर एसी ये ना काढता, हैं? नाज की टंकी ना काढता, उन्ने भी काढे। पर ये तो छोटी मोटी चीज है, इसी चीज है। नाज की टंकी भी इस तै छोटी होगी। रे की ना पागल बनाने लग रहा है। भाभी, कित तो नाज की टंकी अर कित तो ड्रम है, बराबर ला रही है के? या ए बात मैं कहूँ, अक दोनों चीज बराबर कोनी, कड़ै तो टंकी अर कड़ै यो ड्रम है, हैं? हांडै डोबरे ठाए ठाए नून तै नून। तू धरण तो नाटगी थी ना, म्हारा ड्रम तो गाल में धरा ही नहीं बोल। इब किसकै तै ले ठा के, नू बता दे, किसकै धर कै, कौन उल्टा धर गया? कोई कोन धर के ग्या, घेर में धरया था, पाणी घाल रखा था बिसलेरी का। घेर में धरया था। पाणी का तो इब धांस भी ना दिखदी, लाग रहा बकवाद करण तू। थोड़ी आग पड़ा है, जोहड़ के जोहड़ सूखण लाग रहे, ड्राम की के ताकत सै? हाँ तो कोई ना, ठा ले जा अपणे नै। हांडे जागा नून तै नून गट्टे बढ़ाता। भाई, न्यू काम चाले नहीं गा। ड्राम घर नै तो कोनी ले जाया जावै। चाल किते न किते और जाब्ता करूंगा। देख श्याणा, इब या नहर बंद होगी, हैं? अर ठेका खेत ले लिए, अर इब जेठ लाग जाएगा, उनमें कद बाड़ी बीजेगी? एक बात बता दे, इसा तो किमे सै कोनी भाई, काले मन्नै खेती करी सै, सारी उम्र होगी खेती करदे नै, चोंच दी है ना तो चुग्गा भी देगा वो। खेती करदे नै सारी उम्र होगी ना, पहली ट्यूबवेलां के पाणी बढ़िया थी, इब खारे होगे, उनमें बाड़ी जामै तो कोनी। जाम जेगी, दुनिया खेती कर रही सै, एकला मैं कोनी ना, ठीक सै। हे भगवान, इतने लोट देवां हां ठेका नै, पूरे नहीं होए तो फिर कर्जा चढ़ जाएगा, फायदा के है? फिर तो करां के, न्यू बता इबे। को मैं बैंक में तो लायक कर रहा ना, अक जाए कुर्सी बैठ जाऊंगा। यो कुत्ता वाला हाथ से छूटता तो कोनी, खेती तो करनी पड़ेगी, खावांगे के? मैं न्यू कहूँ घर घर आले कर लिया कर, जितने भी हैं तेरे पे, ये ठेका आला बांस ना गाड्या करे। मेरी बात सुन, घर घर आल्या में किम्मे कोनी ना। न्यू है, खेती तो करनी है सै, लगे हाथ दो किल्ले और बूझा फालतू। ठेका आल्या में सोने की इटली कड़ै है, हैं? तन्नै घर में काम बधाण तै अर कायस करण तै अर टोटा आण तै मतलब है मंडास आले। कहण का मतलब यो हो गया, मैं तो टोटा आनंद आ रही सूं। तो जब मैं टोटा ल्याऊंगा तो किमे ढूंढ बसावे ना, सारी उम्र मेरी ये कमाई खाई सै। बखत देख के भी चाल्या करे हैं। बखत तो वो ही है, ये भी किमे फर्क कोनी पड़ रहा। पहले आली बात कोनी श्याणा, पहली खर्चे तो कम करया करते, पैदा घणी आ जाया करती। अरे बात तो इब भी वाए सै, बस इब इतना फर्क हो रहा है कि धोले पैर के डोला पे खड़े हो जाए हैं, टोला तो ही मारा कोनी, बचत करता होगी। छोड़ दे रामायण नै सारी, फिर भी ये बात नहीं। आए चंपा, चाय होगी कि फिर भला खिचड़ी लिया बेटी? ल्याऊं माँ। चाय घूंट पी के मैं भी न्यू सोचूं था जोहड़ कानी जाके आऊंगा। और डांगर खड़े बाहर देखण ला रहे, पाणी प्या दूंगा उननै। माँ। हाँ। वो ड्राम कोनी दिखदा घर में, किसे कोई ले गया के? ना भाई, म्हारे पै तो कोई कोनी ले गया, तेरे पै ले गया कोई? ड्राम? हाँ। अच्छी बावली बात करे, मेरा ड्राम का के मेल है? मैं जमींदार आदमी, घर का काम सै, तम ध्यान दिया करो। कोई ले गया होगा, भी जरूरत होगी, किसी ने थाप्या होगा, फिर बता दूंगा। के बेरा, मन्नै तो सारा देख लिया ना, वो तेरा बेटा आया आज, सवेरा का लिकड़ रहा है। वो केड़ै गया, तन्नै बता के कोनी गया? ना। तन्नै कह के गया? मन्नै को कह के जा सै, मैं किसे नै कहूँ? और बेटा एक बात और है, इसमें चीनी इतनी क्यों गेरया करो, शुगर बनाओगे जमा। ठीक तो सै, तन्नै तो नखरे आवे हैं। तो घणी मीठी पीवे सै। ठीक है, पड़ गया मीठा बाबू। ना, ठीक है, आगे कम गेर देंगे। और ड्राम तो सच्चे ध्यान तो करना पड़ेगा। कबाड़ बेच लो, कबाड़ बेच लो। कबाड़ बेच लो। मारेगा ब्रेक? हाँ बोल भाई, क्या बात थी? के भाव ले है? 25 रुपये किलो। अच्छा, कोई बात कोनी, सब 12 रुपये किलो लगा लिए। इसा है होगा यो 10-12 किलो का। यो कर लूँ मैं। क्या तेरा? नीला रंग की तो कोई चीज ली हुई कोनी। तो फिर लगदा रही इसका के कलर उतरण का है। ओए प्लास्टिक यो कबाड़ है, यो बने रहा, देख सारा फुट्या टूट्या पड़्या है। अरे और कबाड़ चल जाएगा, लेकिन ड्राम तो जमा कोनी चला भाई, ड्राम नै तो ले जाए कोनी मैं। भाई एक बात सुन, 400 रुपये मैं दे दूंगा। भाई मेरी दिहाड़ी खराब ना करवाओ, ठीक सै, मन्नै और गाम में जाना है। कमाल की बात करे यार, मान ला तेरी इसमें। भाई रे, मेरे इसमें ना टेक दिए। के? तेरा दिमाग खराब हो रहा है के? करी ना। हाँ भाई। जब मैं न्यू कह दी, मैं ड्राम लेंदा है कोनी। न्यू बता, गाम में रुक्के मारण रे, कबाड़ बेच लो, कबाड़, कबाड़ तो यो ही पाओ, और सोने की टूम कौन देगा तन्नै? ड्राम तो लेऊं कोनी भाई, नीले रंग की तो कोई चीज लेऊं कोनी। ए मेरे यार, हाथ जोड़, वा ले, लेके जाने पड़ेगा तन्नै भाई। ना, तू रपी देगा तो भी कोनी ले जा, जाने दे मन्नै, पर नो। अरे एक बार और देख ले। क्या देख ले? ले जा भाई। धक्का तो क्यों पड़ रहा है? मैं टेक दूं मेरे यार। ओ भाई, रहण दे। मानना कोनी मेरा सुसरा भाई। कोई बात कोनी, चोरी का कोनी, वो अपना है। भाई, तेरे ले जा, तेरे ने। यार मेरे यार, चोरी का कोनी, इधर कबाड़े ले यार, के बिघन हो गया, रुपये देनी टाल कर दी तू, हम कद रुपये मांगा? पर नो ले, कोई लेना मन्नै। अरे मेरे रेहड़ी का लोहा नहीं लग जाएगा। या कुर्सी भी तो ले रहा किसी की टूटोड़ी तू। का और कबाड़ ले लूंगा मैं, ड्राम कोनी लूं। एक बात तो है यार, अच्छा अजनबी आदमी है, पीसे भी देण लाग रहा हूँ और फिर भी कबाड़ कोनी लेके जांदा। मैं खोल लूँ भाई। देख, ना की करना हमारा, देख। जाण दे ने मेरे रे। यार, ड्राम में तो देण लाग रहा हूँ, के बिघन हो गया? मैं ड्राम लेऊँ कोन्या। कड़िया पुलिस के लाग दी ने तेरे। ले जा भाई, ले जा। ये बता, मैं सारा ड्राम टोंदी फिरूं, अर तू ड्राम ने उरा ठाए फिरे। भाई जी, आप जाओ, कोनी लेण देणा हमने ड्राम ड्रूम। धक्का तो गेल पड़ रहा है। इन्ना वाले, मरवाओगा मन्ने भी, निकम्मा। तू कित आगी? न्यू बता, यो अपना ड्राम नहीं, अपना ही है। उरे किस तरह आया यो? यो ले रहा था, छुटवाया है मन्ने तो। घणा स्याणा ना बणै, जाणू मैं तने, इसकी जरूरत मन्ने है, उसने कोनी। कोई बात कोनी, फिर धरे है ना अपना, ले चाल घर ने। अच्छा, ले जू मैं, ल्यावे तू, इसका मैं फिट कर दूंगी तने। खतरा तो यो था, जिद्दे तो यो। के? किमें नहीं। चक ले इसने, चाल आगे ने। फिर ले इसने। मैं भी सोचूं ड्राम किन्ने गया, स्प्रे करना था, जद का इसने लुकोए हांडे। पेंडा चढ़ दूंगी मैं तेरा। आगे ना हो ले, पीछे ना लखावे। चल, बड़ा स्याणा। हैं? यो के है? माँ, ए माँ। हाँ। उरै आइए। के है? देखिए। के भजन आ रहा है कोई? हाँ, भजन आ रहे हैं। ओ, यो भाई रोयो। भाई, नू कुकर आधे छाती वे लुगाई की, भाई रोई, इसके मर्जे, इसके जामनी इसके, हैं? माँ, ये मेरे समझ में आई, तेरा बेटा नीला ड्राम क्यों लुकांदा हांडे? हाँ? हाँ, इसा इसा बेड़ा गर्क हो रहा लुगाइयां का। ए, खप्पर भरनी सत्यानाशण है। ये भी लुगाई कुहावे है। और के, देख्या कोनी तन्ने, किस तरह टुकड़े काट के ड्राम में फिट कर दिए और ऊपर सीमेंट तै बंद कर दिया। ओ कलजुग है। हैं? इसने तो नरक में भी जगह कोन पाओगी बेटी। स्याणा, दो सीमेंट के कट्टे चाहिए थे, लिया नी? सीमेंट का के करेगी स्याणी? अपना तो किते टूट फूट भी कोनी हो रही। अगली साल चेजी लावांगे आपां तो, पुराना हो गया नहीं हो। के बात, तेरे टुकड़े करके उस ड्राम में कोन घालने जो बेचा था? जब तो मैं कल्ली थी प्लान में, इब माँ भी गेल है, इब तेरे टुकड़े करांगे। न्यू ए डर रहा था नी? अरे बेटा, वो तो जमा ए खप्पर भरनी थी, बच्चे खानी थी, इसी इसी लुगाई। मैं तो कहूँ जामण तै पहली मर जानी चाहिए, सत्यानाशण ने। अरे, उसने वो आदमी ड्राम में घाल्या, उसने माड़ा सा भी डर कोन लाग्या। कोई नहीं देखा था, ऊपर भगवान तो देखा था बेटा। माँ, या भी है तैयारी कर रही है। स्याणा, सारी लुगाई एक सी कोनी होंदी। तू इसे बात ते डर रहा था के? मेरा ऐसा कोई प्लान कोन था। मैं भी सोचूं, कदे ड्राम ओड़ा ले जाए, कदे ओड़ा ले जाए, कबाड़िया ने भी देण चाल पड़या माँ। सच्ची कह तू? और? ले बता। जद स्प्रे कोनी कर गया के, सारी फसल का नाश कर दिया। एक बात था फिर, वो मोहित कौन से कट्टियां की बात कर रहा था? खाली कट्टां की कहूं थी, उनका चेजी कोन लाग रही के, अपने रोशनदान में लगाने थे। तेरा तो दिमाग ही कोनी। दिमाग तो सही था मेरा, लेकिन वो जिस हिसाब तै नू कह के भाज्या है ना, मखा कदे यो गेड़ा म्हारा घर में भी आ जाए, क्योंकि तन्ने तो खबर ही देखी है, मन्ने तो जिस दिन आई थी ना, उसे दिन देख ली थी। जे मैं तन्ने मार दी नी, तो तरीके बहुत है, ड्राम वाला जरूरी कोनी। रोटी मैं बनाऊं, पानी तू पीवे, चाय मैं बनाऊं, दूध तू पीवे, बता, कदे मार दी मार ची? किसे ने कही थी, लुगाई का हाथां तै बच के जा सके बंदा, मारण पे हो तो बेटा। माँ, हाँ। वो तो ठीक सै, लेकिन मन्ने सोचा माँ, हथियार ट्रेंड में चल रहे हो, तो माँ कदे उनकी सुन के ना और वो तरीका अपना ले। ना बेटा, ना तो पांचों आंगली इकसार, ना सारी लुगाई इकसार, उस बरगी बेहूदी कोई छिद्दी होगी अपने देश में। ठीक सै तो। हाँ। इब तो समझ आ गई होगी। आ गई। हाँ। इब तो कोन डरे? ना, ना, चिंता ना करे। देख, जगर तन्ने मारा कुट्टी करनी है ना, तो बेशक कान पकड़ के भीतर मुंह गेर के पीट लिए, जान तै ना मारिए। चल न्यू कर, ड्राम चक ले, स्प्रे करके आवांगे। इब तो चलेगा? हाँ। हाँ, हाँ। ले माँ, हम जावां खेत में। ठीक। चल तो।